इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. केंद्र के मोदी सरकार ल 8 बछर पूरा होए म पहुंचे केंद्रीय खाद्य मंत्री प्रहलाद पटेल गिनाइस केंद्र सरकार के उपलब्धि। देश म होए हे अमूलचूल परिवर्तन। कोरोना काल म जेन दुनिया नइ कर पाइस, तेन ला सफलता से करिस भारत। छत्तीसगढ़ कांग्रेस के 2 दिवसीय नव संकल्प शिविर कमल विहार स्थित माहेश्वरी भवन म शुरू होए के पहिली सीएम भूपेश बघेल वीडियो संदेश करिस जारी। सीएम कहिस, उदयपुर म उठे मुद्दा म करे जाही चर्चा, स्थानीय मुद्दा म करे जाही मंथन। हसदेव अरण्य क्षेत्र म पेड़ मन के काटे जाए के खिलाफ अब कांग्रेसी मन घलो करे लगिस विरोध। अंबिकापुर म कांग्रेस के बैठक बुला के औषधीय पादप बोर्ड के अध्यक्ष बालकृष्ण पाठक कहिस, ग्राम सभा होए तक उहां नइ होना चाही कोई भी कार्रवाई। खनन प्रभावित क्षेत्र म ग्रामीण मन के साथ कांग्रेस घलो होही शामिल। भिलाई स्थित सिम्प्लेक्स कंपनी के दफ्तर म लगिस भीषण आगी। दमकल के कई दल के मेहनत ले 4 घंटा म पाए गइस काबू। 3 करोड़ के दस्तावेज जल के होइस राख। प्रदेश म होवत नर्सिंग भर्ती प्रक्रिया ल बढ़ाए गइस 1 महीना आगू। भर्ती प्रक्रिया गड़बड़ी मिले के बाद देखे ल मिलिस विरोध। विभाग द्वारा जांच बर जारी करे गइस आदेश। दंतेवाड़ा के बारसूर गांव म रहस्यमयी तरीका ले अगवा होए लइका के अब तक नइ होइस बरामदगी। 1.5 महीना के लइका ल कर लिए गए हे किडनैप। 10 दिन बाद भी नवजात के खोज म पुलिस दिखत हे लाचार। बड़का अफसर मन के भर्ती करइया पीएससी अब चपरासी के भर्ती परीक्षा घलो कराही कंडक्ट। सामान्य प्रशासन विभाग म चपरासी मन के भर्ती बर पीएससी निकालिस विज्ञापन। 8वीं पास मन 8 जून ले कर सकत हे आवेदन। जुआ सट्टा के खिलाफ रायपुर म होइस बड़का कार्रवाई। राजधानी म धड़ल्ले से चलत जुआ के फड़ म पुलिस दिहिस दबिश, 10 लाख कैश के संग 15 आरोपी गिरफ्तार। अउ प्रदेश म त्रिस्तरीय पंचायत उपचुनाव के होइस घोषणा। 755 पद बर कराए जाही मतदान। 3 जून से शुरू होही नामांकन, 28 जून के दिन होही मतदान।